कांकेर थाना परिसर म नवनिर्मित यूनिफाइड कंट्रोल रूम अउ सीसीटीवी कैमरा के कांकेर विधायक शिशुपाल सोरी के हाथ ले शुभारंभ करे गइस। 25 जगह म 82 कैमरा मिशन सिक्योर के तहत कांकेर शहर म लगाए गए हे, जेमा तीन प्रकार के अलग-अलग कैमरा लगे हे, जेमा एक बुलेट कैमरा, जेन नॉर्मल सीसीटीवी कैमरा के काम करथे, अउ दूसरा एएमपीआर कैमरा, जेन ह गाड़ी मन के नंबर प्लेट ल रीड अउ कैप्चर करे के काम करथे। तीसरा पीटीजेड कैमरा, जेमा फैन इन जूम के फैसिलिटी रहिथे, जेकर तहत जूम करके देखे जा सकत हे। ए कैमरा 25 जगह म 82 कैमरा मिशन सिक्योर के तहत कांकेर शहर म लगाए गए हे। पहले तो मैं कांकेर वालों को बधाई देता हूँ कि उनको एक पूरे क्षेत्र के सर्विलांस के लिए एक नई टेक्नोलॉजी यहाँ पे आया है और पूरे पुलिस विभाग को मैं बधाई देता हूँ कि ये जो कैमरे लगे हैं, इनके माध्यम से लगभग हर महत्वपूर्ण चौराहे पे या जहाँ से डाइवर्सन होता है, कई जगहों से आके मिलते हैं, इन सभी जगहों पे कैमरे लगे हैं। और कैमरे जो लगे हैं, उसमें नाइट विजन भी है, रात वाला भी, और उसमें बहुत सारे सिस्टम है, जिसमें जूम करके एक पर्टिकुलर आदमी को भी अगर फॉलो करना है, एक गाड़ी को फॉलो करना है, अभी हमने उसका देखा, तो इससे जो अपराध है, ये एक्चुअल में यहाँ एक तो भीड़ का कंट्रोल और दूसरा अपराध का कंट्रोल। तो एक टेक्नोलॉजी का उपयोग हम अपराध नियंत्रण के लिए करते हैं। मिशन सिक्योर कांकेर के तहत सीसीटीवी कैमरे जो पूरे टाउन में अलग-अलग 25 स्थानों में 82 नंबर ऑफ कैमरे लगे हैं, उनका उद्घाटन माननीय विधायक जी से कराया है। और इसके तहत हम लोगों ने तीन अलग-अलग प्रकार के कैमरे इसमें लगाए हैं, जिसमें बुलेट कैमरे हैं जो नॉर्मल सीसीटीवी कैमरे जो रहते हैं, इनके अलावा एएनपीआर कैमरे हैं जो नंबर प्लेट भी रीड कर सकते हैं, और पीटीजेड जो कैमरे होते हैं जिसमें पैन, टिल्ट और जूम की फैसिलिटी रहती है, वो भी कैमरे हैं यहाँ पे। और हमें उम्मीद है कि जो हमारी बेसिक पुलिसिंग है उसमें ये सीसीटीवी कैमरे जो हैं वो काफ़ी हेल्पफुल होंगे।